स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो आज की बहुत ही शानदार और स्पेशल रिपोर्ट निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव की ओर से। वीडियो पसंद आई तो वीडियो के लाइक कर देम और शेयर कर देम। सभी के बता दी कि भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त गाना आवे वाला रहा, जौना गाना के नाम बाटे नाचेली बारात में। ई गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गए रहा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। ये गाना के गौले बने खेसारी लाल यादव जी और एकर म्यूजिक दिले बने श्याम देहाती जी और ये गाना के लिखले भी बने श्याम देहाती जी। और ये गाना के लेके आप सब खातिर बहुत बड़का खुशखबरी बा। ये गाना के अचानक से ही आज टिप्स म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सब चाही तो जाके देख सकतनी। आप लोग जाई और ये गाना के खूब सारा प्यार और आशीर्वाद दी और ये गाना के खूब सारा शेयर भी करी। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लागल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली।